नैना बिटिया। जी बाबूजी। खाना हो गए तो लेके आओ। ले आओ तानी बाबूजी। नैना बिटिया। जी बाबूजी। हम जातानी ठाकुर साहब के यहाँ, वही जो के सारा काम पड़ा हुई। राघव आई ओकरा के खेत में भेज दिया। ठीक बा बाबूजी। मेरा बांधे कहो। ठीक बा बाबूजी। तू स्कूल चल जाइए। ठीक हो बाबूजी। करे नैना, हाँ भैया। खाना हो गई? तनी जल्दी से निकाल, बड़ी जोर से भूख लगल बा। ले आओ तनी भैया। नैना। हाँ भैया। बाबूजी कुछ कहले रहलन? हाँ बाबूजी कहले रहलन है कि जाए के बाद खेते में मेड़ बांधे के बाद। अच्छा। अच्छा नैना, हम जाता नहीं। ठीक बा भैया। पतरी भइल बा कमरिया लपके, पतरी भइल बा कमरिया लपके। राम राम हरी चाचा, कैसन बाड़ा? राम राम बचवा, ठीक बानी। ठाकुर साहेब बाणे। राम राम मालिक। राम राम। का हो हरी, आज आवे में इतना लेट कइला? नाही मालिक, रउआ जाना तानी घर पे आज काम काज थोड़ा ज्यादा पड़ गया। काहे से आज के दिन नैना बिटिया के स्कूल खुल गई बा, यही खातिर थोड़ा सा लेट हो गई मालिक। हई देख, नैनवा के पढ़ा के कलेक्टर बना ली है। अरे हम तो सुननी है उ तो गवैया बनत बिया। चुप रहा, केहू के मजाक बनावल ठीक नहीं खे, समझ गईला? जा यहाँ से। अरे तू एकरा बात के बुरा मत मनिहे। नैना जैसे तोहार बिटिया बाड़ी वैसे हमार। तोहरा के कौनो चीज के जरूरत होई हमारा से कहिए, ठीक बा? हरी चाचा,
बड़का मालिक तो देवता बाड़े, बाकी ई सार महा लतखोर बा। का जानी कहाँ से ई खानदान में पैदा हो गई। चाचा एक न एक दिन एकरे गाल पे जरूर तमाचा लागी सारे के। चाचा भगवान के घर देर हो अंधेर नाय हो। छेदिया आवा तानी। गाड़ी पोछा गईल? हाँ पोछा गईल मालिक। चल ठीक बा। विक्रम कहाँ गईल? शायद छोटे मालिक स्कूल गईले। चल ठीक बा। गुरुजी प्रणाम। खुश रह। आ बैठा। अब बस करे नैना, बहुत रियाज हो गई। काल तनी जल्दी से अइहा। ठीक बा गुरुजी। समझलू कि ना? ठीक बा गुरुजी। प्रणाम गुरुजी। खुश रहा। हई देख, लगातार स्टार हो जाई हैं। अरे मर्दे, ते सही कहले है। जौना दिन स्टार हो जाइए लागत अब परमिशन लेवे के पड़ी। का भइल नैना? कुछ ना भैया। तब कहीं उदास होके बैठल बाड़ू? कुछ ना भइल भैया। नैना तनी पानी लेके आवत है। लियावे तानी बाबूजी। का भइल बिटिया, काहे उदास बाड़ू? राघव तोहरा के कुछ कहले सका? नहीं बाबूजी, बस रास्ता में कुछ लड़का हमरा के परेशान करत रहलन और बोली बोलत रहलन है। बिटिया एमा उदास होखे के कौनो जरूरत नहीं खे। बस अपने हौसला के तू बढ़ा ला कि हमारा जबान से ना अपना कर्म से इ लोगन के जवाब दिहल जाई। राघव बेटा, हम जातानी बाजार, हमरा के कुछ काम हो। ठीक हो ना? हम जातानी। ठीक बा बाबूजी। का हो नैना,
आज बड़ा लेट कैलू है, कब से तोहर राह जोहत रही। ई का कहता रे छोटे मालिक? रउआ काहे हमार राह जोहतानी? का है नैना, हम तोहरा से का है नैना, हम तोहरा से एगो बात कहे के चाहता नहीं, कहीं की ना कहीं। का बात है छोटे मालिक? कहीं ना, का कहल चाहतानी? नैना, हम तोहरा से बहुत प्यार करी। छोटे मालिक ई का कहतानी? रउआ देखी, हम एगो गरीब मजदूर के बेटी हैं और रउआ एगो जमींदार घरे से बानी, बिरादरी से भी अलग बाड़ी। ई नइखे हो सकत। नैना, प्यार में जात पात और भेदभाव नइखे देखल जाला। इ त दिल के रिश्ता ह, जब जुड़ जाला तब तोड़लो से ना टूटेला। ना छोटे मालिक, ई ना हो सकत। काहे के ई समाज और तोहरा भाई हमरा के छोड़ी ही ना। नैना, ये एगो ठाकुर के जबान हो, जब तक तोहरा के तोहरा मुकाम तक ना पहुंचा देव और तोहरा के आपन ना बना ले, तब तक तोहरा शरीर के छुअब ना। छेदी, जी मालिक। थोड़ा चाय लिया। विक्रम, इधर आवा। ये हम का सुन रहे का हैं? भइल भैया, हम कुछो समझनी ना। इला नाक कटा दिया ले और कहताड़े को समझनी ना। का कहतनी भैया, हमके कुछ समझ में नहीं खे आवत भैया। मंदिर में नैनवा के साथ रस लीला करे में बड़ा मजा आयल रहे, गले से गले मिलके। भैया एकरा हमारे सामने से हटा दी, ना तो जान से मार दे। भैया, हम नैना से बहुत प्यार करेला। भैया, हम नैना से बहुत प्यार करेला। प्यार हैसियत और औकात देख के किहल जाला, जात बिरादरी देख के किहल जाला, समझ ले। छेदिया बोला हरिवा के। मालिक राम राम, हमरा के बोलैनी है मालिक। हाँ तो राती उतारे के बा। राघवेंद्र,
अपना बड़ लोग से ऐसा ही बात करल जाला। तोहरा में तमीज नाम के कौनो चीज नहीं खे। भैया तमीज हमारा के ना एकरा के सिखाई। अपने बराबरी के साथ रिश्ता रखे के चाहिए। ये अपना लड़की के आड़ में बड़ा आदमी बने के सपना देखा था। छोटे मालिक रउआ का कहतानी? हम तो रउआ के बात कुछ नहीं के समझ ली मालिक। सौ मुझ तोहर के बिल्ली चली हज करे। सब जाना तानी कि नैनवा विक्रम के प्यार के जाल में फंसा के हवेली के सब माल बटोरे खातिर लाइल बड़े। तय अपन खैरियत चाहता रे तो गांव छोड़ के चल जाओ। ठीक बा मालिक। हरी चाचा, विक्रम भैया बहुत नेक लइका बाड़े। बड़का मालिक जैसन ही इंसान बाड़े। छेदी हम चलत आने। हरी काका, नैना के कुछो मत कहिया। नैना बड़ी समझदार बिया। आई साचो बात हो कि नैना से हम बहुत प्यार करीला। छोटे मालिक, हम तो एगो मजदूर बानी। रउआ के जोड़ हमार जोड़ नइखे मिल सकत मालिक। रउआ के सामने हमार कौनो औकात नइखे मालिक। छोड़ दी हमनी के हालात पे जैसे बानी मालिक वैसे रहें दी। बिटिया जी बाबूजी। सामान उमान बांध लो बिटिया। ना काहे बाबूजी? बिटिया ये गांव छोड़ के जाए के बा। कहीं जाए के बा कहाँ? बिटिया एहमे तोहार दोष नहीं के, सब भाग्य के दोष बा। तू छोटे मालिक से प्यार ना कर तू तो शायद ये गांव छोड़ के ना जाए के पड़त। बाबूजी का भइल? का भइल बाबूजी? कुछ ना भइल बेटा। बाबूजी का भइल? चला ये जैसे बेटा। नैना हरी, हमरा के माफ कर दी है कि हम कुछ बोल ना पौनी। ई पैसा रखा और ई पता रखा। ई हमार दोस्त हुवन। कौनो भी चीज के जरूरत पड़ी उनसे मिल ली। ना मालिक, रउआ के उपकार हमनी पे खुदई बा मालिक। अच्छा तो हम चलत आने।
राम राम देव भाई। राम राम। हाँ देव भाई, का हाल चाल बा? सब ठीक बा ना? हाँ ठीक बा। हरी ना देखात बा? अरे अंबिका भाई, भगवान तो सब हरि के सुन ले लें। नैना का बड़ा नाम हो गइल बा। अब तो हरि के पास सब कुछ हो गइल बा, घर बा, धन दौलत बा, पैसा कौड़ी बा। ठाकुर साहब का कहला है? चला मिला दही हरि से। हरि, देखा के मिले आइल बा। के हो? आवा तानी। अरे मालिक आप? बैठा मालिक। का हो हरी, कैसन बाड़? नैना बिटिया कहाँ बाड़ी? ठीक बानी मालिक। नैना बिटिया, जी बाबूजी। खा के आइल बा। चला देव भाई, चलल जाए। चला ठीक बा। नैना, जब से तू लोग गांव छोड़ के अइला तबे से छोटे मालिक बहुत चिंता में रहत बाड़े। छेदी भैया, छोटे मालिक से कह दी है कि अपन ध्यान रखी हैं, हमरा के भूल जाएं। शायद ई जन्म में हमार लोगन का मिलन ना हो सकेला। ठीक बा? ठीक बा, हम जातानी मालिक के घरे। विक्रम भैया, हम तोहरा खातिर एगो खुशखबरी लेके आइल बानी। छेदी, हमरा जिंदगी में कौन खुशी आ सकेला? हमरा खुशी तो सब भगवान छीले ले। नैना के गांव छोड़ला के बाद हमार हर खुशी हेरा गइल बा। ना विक्रम भैया, हम नैना से मिल के आवत बानी। का कहता रहे छेदी भाई? बताओ ना, नैना कहाँ बड़ी? विक्रम भैया, नैना धन दौलत कमा ले बानी, नाम कमा ले बानी। ये समय देव नारायण के घर रहत बानी। आज ही हम मिले जाइब। अरे छोटे मालिक यहाँ? हाँ नैना, जब से तू लोग गांव छोड़ के अइला हा, तब से सब कुछ सुना सुना लगा था। नैना, हम तोरा बिना जी ना पाई। ना भैया ना, ना भैया ना, मत मारी विक्रम के। एमन विक्रम के कोनो गलती नहीं खे भैया। ई का बोला तारे नैना? सही कहे तानी भैया, एमन विक्रम के कोनो गलती नहीं खे। हम विक्रम से बहुत प्यार करीला भैया। हाँ भैया, हम नैना से बहुत प्यार करीला। चाहे दुनिया इधर से उधर हो जाए, हम नैना के अपन बना के ही रहब। तोरा के समझौले रहनी, तोरा अभी समझ ना आइल?
का करी भैया, हम नैना से बहुत प्यार करेला। तोहरा प्यार के ना सब भूत एजे उतारब, समझ ले। तोरे प्यार के जितना भूत चढ़ल बो ना एजे उतार दे। चल भैया भैया भैया। राघवेंद्र, भैया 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 रउआ के का हो गई भैया? राघवेंद्र छोड़ दे लड़ाई, छोड़ दे लड़ाई, अपना ले नैना के, अपना ले नैना के। नैना भैया भैया मालिक, ना मालिक मालिक